जय जोहार, मैं गरिमा आप मन के स्वागत करत हूँ खबर छत्तीसा मा। आगू बाढ़बो अउ देखबो खबर मन ला विस्तार से। हिंदू पंचांग के अनुसार अगहन महीना म पड़इया हर गुरुवार के लक्ष्मी जी के पूजा के विधान हे, जेमा होत बिहनिया धन के देवी मां लक्ष्मी के विधि विधान ले पूजा करे जाथे। दिन म तीन जुवार बिहनिया, मंझनिया अउ संझा बेरा मां लक्ष्मी के पूजा करे जाथे। ये बछर चतुर्युगी नगरी रतनपुर म अगहन बिरस्पत लक्ष्मी के रौनक देखे बर मिलिस, जेन ह पाछू कुछ बछर के तुलना म आधुनिकता के चमक-दमक के प्रभाव ले ये धार्मिक परंपरा ह अब कम होके धीरे-धीरे नंदावत जात हे। फिर भी कुछ लोगन के द्वारा ये धार्मिक आस्था के तिहार लक्ष्मी पूजा ला पूरा नियम धरम ले करके ये परंपरा ला जीवित रखे हुए हे। अगहन बृहस्पत लक्ष्मी पूजा के तैयारी बुधवार के दिन संझा बेरा ले ही शुरू हो जाथे, जेमा महिला मन के द्वारा घर दुआरी म चाउर पिसान ल घोर के, जेला रेहन कहे जाथे, जेखर ले बड़ा ही आकर्षक रंगोली सजाए जाथे। अंगना म ये रेहन ले बेल के पत्ती के आकृति के अलावा मां लक्ष्मी के पांव के चिन्हा बनाए जाथे, जेखर बड़ा ही विशेष महत्व माने गए हे। अगहन गुरुवार के पूजा बिहनिया ले उठ के करे हन। हमन के तो छत्तीसगढ़ी ह त हमन के असली तिहार ए। छत्तीसगढ़ म राज्य म हम रहत हन। छत्तीसगढ़ के एहर प्रमुख त्योहार माने जाथे अगहन गुरुवार ला। हमर कृषि प्रधान देश हे, त सबले पहिली हमन धान आथे नवा, तेला लक्ष्मी माता ला चढ़ाथन। आधुनिकता ला जादा ध्यान देथे, जबकि हमर छत्तीसगढ़ के एहर प्रमुख त्योहार माने जाथे। मैं सब बहिनी मन ला निवेदन करत हंव कि जइसे हमन सबके घर म पहिली अगहन आय त घरो घर चउक पुराय रहय, एक ठो तिहार कस लगय। गांव जाता त देखता कि आज एकदम अइसे लगा कि सबे झन मन एक साथ हमन मिलजुल के तिहार मनात हन। मैं सब बहिनी मन ला निवेदन करत हंव हाथ जोड़ के कि ये हमर ये सब तिहार ला हमन एकजुट होके रहन अउ नंदाय मत। सब झन ला फेर वही तरीका से कहन, एक दूसर के घर प्रसाद खाए जावन। के दिन सुबह 3 बजे उठ के बाहर पानी से छर्रा दिए जाथे, ओकर बाद दिया जलाए जाथे दरवाजे में, दरवाजा के सामने और तुलसी के पास, और दिया जला के ओकर बाद, मतलब स्नान करे के बाद हाथा दिए जाथे। हाथा से गुड़ घी और चंदन बंदन तिलक लगा के पूजा करते हुए चौक के अंदर आ माता में आंवला का ही लक्ष्मी माता का मूर्ति, आंवला के ही लक्ष्मी माता के मूर्ति रहिथे, ओमा हाथी रहिथे, मान रहिथे, और मान में चावल, नया चावल और आंवला रखे जाथे। और ओमा, मतलब आज के दिन, आखिरी गुरुवार के दिन माड़ा पीठा के भोग लगाए। गुरुवार के दिन ब्रह्म मुहूर्त म 4 बजे उठ के महिला मन मां लक्ष्मी जी के पूजा करिस, जेकर विशेषता ये हे के लक्ष्मी जी के मूर्ति ह आंवला के लकड़ी के ही बने रहिथे। अउ ये पूजा म आंवला अउ नवा फसल धान के बाली के विशेष महत्व होथे। माने जाथे के धान के फसल कटाई के बाद ये मां लक्ष्मी जी के पहलइया तिहार आय, जेला मां लक्ष्मी जी ला अर्पित करे जाथे। अउ ये पूजा म गोंदा के फूल चढ़ाए के विधान हे, ताकि पूजा स्थल ला पीला रंग ले आकर्षक ढंग ले सजाए जाथे। अउ विधि विधान ले बिहनिया 4 बजे मां लक्ष्मी के पूजा करे गइस। गुरुवार है और आज के दिन हम लोग सुबह 4 बजे से उठ के पूजा की तैयारी करते हैं और महालक्ष्मी जी के भोग प्रसाद बना करके, भोग लगा करके पूजा आरती करते हैं। के दौर में महालक्ष्मी जी की पूजा बहुत कम स्थानों में देखने को मिलती है, चूँकि आधुनिकता के चलते लोग बहुत व्यस्त हो गए हैं। इसकी वजह से पूजा पाठ से लोग बहुत दूर होते जा रहे हैं। फेर ये ह अगहन महीना के आखिरी यानी चौथा गुरुवार हे, जेमा पूरनपुरी के विशेष भोग अर्पित करे गइस। ये तरह ये अगहन महीना के आखिरी बृहस्पत के लक्ष्मी पूजा ह संपन्न होथे। रतनपुर ले डिजिटल रिपोर्टर गुरुदेव सोनी के रिपोर्ट।